ମୁଁ ଆଜି ବରଗଡ଼ରେ ଥିଲି 6:30 ବଜେ ବାହାରିଛି। ମୋର ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ମାନେ ବ୍ରହ୍ମା କାହିଁକି ନିଜ ଝିଅ ସହିତ ପ୍ରେମ ସହିତ ପ୍ରଶ୍ନଟେ କରିଥିଲେ ଯେ ବିନା ରଜ ବ୍ରହ୍ମରେ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା, କିଏ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ଏବଂ ଆମର ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ପଚାରିଛନ୍ ଯେ ଅଛନ୍ ସେ ଆଜ୍ଞା ବୋଧେ ବର୍ତ୍ତମାନ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ଆମର ଗୁଣନିଧି ଆଜ୍ଞା, ସେମାନେ ବି ଗୋଟେ କଳାକାରଟେ ଆଉ ସେମାନେ ବି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନଟେ କରିଛନ୍ ଯେ ବ୍ରହ୍ମା ତାକର ଝିଅକେ କାଇଁ ହରଣ କଲେ, କା ଥିର ଲାଗି ହରଣ করতে ଏ ଯୋଡ଼େ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଟିକେ ଦେମା ଯାହା ବି ଜାଣିଥିମା କେନ୍ତା ବତ୍ରା ଦେମା। ଆଜ୍ଞା ଶୁଣ ଶୁଣ ସନ୍ଥ ଜନ ତୁମେ ଦେଇ କରି ମନ, পচারিবা প্রশ্ন গোটি পচারিবা প্রশ্ন গোটি করহ শ্রবণ। বিনা রজ ব্রহ্মরে কি জন্ম হয়েছিল জানছো? आज्ञा गांधारी को सोहे पुत्र से गांधारी को सोहे पुत्र महाभारत रे जन्म इणथिले सुण संथन रे। গান্ধারীঙ্কর সোহে পুত্র বিনা রজ ব্রহ্মরে জন্ম হইতিলে। আচ্ছা আচ্ছা আগুতে কে বিনা রজ ব্রহ্মরে জন্ম হইছে? হইতিলে গো হে মাতাঙ্কর অঙ্গ মলিরু জন্ম যে জান। আচ্ছা হে কোনে সব লীন আজ্ঞা কোনে সব লীন আজ্ঞা অটে তার নাম। समस्ते मोर माँ भौणी माने दादा माने बापा ने जिन जे बिना रज ब्रह्मरे गणेश में जन्म होइतिले। अच्छा अच्छा जिनटा कि पार्वती पुत्र गणेश पुत्र वर्षन किंतु ताकर हल्दीवन को जन्म होइतिले। से माने बिना ब्रह्मरे आ गुटे आगे प्रश्न अछि ब्रह्मा ताकर झियो के काई हरण करथिले आर काथि लागि हरण करथिले काथि लागि हरण करथिले सखा हो काना करमा टिके बागे खाइ दमा का बोले छे कांता ए मोर धुती हां आखो जते भल बोतल याद ना पाबो काने पाबे सेटिंग करे लगनी हैं सखा ए पिंटू खराब है बोला रे पिंटू भी राजा दी हैं भल जदी पाऊ हे थोड़ा भोर पाउथिबू मोर कसम खाइछु मोर हाथ छाड़ी आई देबू। हाय रे मोरा हाय रे मोरा खाई देबे हेत के जानिथिबू। सखा एकिनी सराती डाके ए तुते केते ने
मोर गुटे केते संपर्क थिबा তোমার ছুয়া করে লোবা কিনি देखो मामू से ठीक में तू बोले दूसरा কথা তার কথা আছে তার শাশু আছে শ্বশুর আছে তার নন্দ আছে মুকাই লাগি দুনিয়ার কইম হ্যাঁ এ তার ঘর তার কি সোর নে পাগো হে তো এ গোস্টে রসি ए भल जदी पाउछु ए धन भल पाउथिबो मोर कसम खाइछु धन धोका नै देबो मोहरा हरे मोहरा खाइ देबे हे ए मोहरा हाथ नहीं छाड़ी देबो तुई दुनिया प्रेम करे हाथ नहीं छाड़ी देबो मोर जीवन थी सपति कचुरे दे रहिथिबो ए मोहरा अरे मोहरा खाई देने हेते जानथिबो ए मोहरा खाई देने हेते जानथिबो आज्ञांकर गोटे प्रश्न अच्छे जे ब्रह्मा तांकर झियो के काहे हला जे हरण करथिले किन कारण ब्रह्मा तांकर झियो के हरण करछन आ ताकर झियो के जहां भी जाने थमा कहमा केंदावत सखा हो केंदावत रे आज्ञा सुनो सुनो संत जन देई करी मन सुनो सुनो संत हयन देई करी मन आज्ञा देई करी मन पचारिबा प्रश्न आज्ञा कर श्रवण पचारिबा प्रश्न आज्ञा कर श्रवण ब्रह्मांकर झियो देख ब्रह्मांकर झियो देख संध्या वाली जान कण हे जानिछ ब्रह्मांकर झियो तार नाथिला संध्यावती आज्ञा ब्रह्मांकर झियो देख संध्यावती जान जुबा जौवन को देख देखिले से पूर्ण प्रेम कातुरे न सही पारिले जे ब्रह्मा आहा पारिले जे ब्रह्मा पछे पछे गोड़े इले देखो आगे जे अच्छा पछे पछे गोड़े इले देखो आगे जे से संध्यावाली के ब्रह्मा मूर्ख वेश धारण कले आ तार झियो जते बेले कुदो छन हरण करबार के से मूर्खुणी वेश धारण कले आ से समय रे निज झियो को जे ब्रह्मा करिले हरण निज झियो को जे ब्रह्मा करिले हरण ता झियो जे अभिशाप देला संत जन ताझियो जो भी साप्यो देला संतजना
समय रे आज्ञा नाना कवि नाना मत बेदरे नहीं आदि अंत किन पुराण किन कवि किन हिसाब वर्णना करछे जे ब्रह्मा तांकर झियो को जते बेले हरण कले बापा हेकर मते जति तमे हरण कर देलो हैं तमे अपूज्य हेकर रहि जबो जो से अभिशाप देथिले আর সেন যদি মোর নিজের ঝিওকে হরণ করছে তোর না হবা সন্ধ্যাবতী যেনটাকে সন্ধ্যা সময়রে তোতে গোটে যে যদি দীপ জ্বালবা সন্ধ্যাবতী তোর না হবা আর সববেলে তুই সন্ধ্যারে তোতে দীপ জ্বালবে বলি কইলে আর যেতে বেলে হরণ করছ আজ্ঞা তা গর্ভরু দেখো সতে তা গর্ভরু দেখো সতে জনম হইলা কেনতা মতে ফে সন্ধ্যাবতী গর্ভরু বাপা হরণ করতিলে বলি গোটে জীবতে জন্ম হলা যে কহিলে তুই সন্ধ্যা টাইম রে তোর না সন্ধ্যাবতী তুই সববেলে সন্ধ্যারে থিবো হেলে তোর গর্ভরে যে জন্ম হইছে ঝিটি পিটি বলি তার ঝিটি পিটি বলি তার নাম যে হইলা তোর না হবা সন্ধ্যাবতী अच्छा अच्छा আও তোর গর্ভরু যে জন্ম হেবা সসত ঝিটিপিটি বেলা টক টক করথবা वर्षी তেন করি সেই ঝিটিপিটি তার গর্ভরু জন্ম হইতিলে এহি পরি পুরাণ রে এহি পরি পুরাণ রে অছই প্রমাণ দোষ থিলে ন ধরিব দোষ থিলে ন ধরিব আহে সন্থ জন